नमस्कार प्रणाम। हम बानी विक्रांत आनंद प्रकाश के साथ खबर भोजपुरिया खातिर। आज हमनी के दरौली विधानसभा के गुठनी प्रखंड के पचनेरुआ गांव में गणेश मंदिर के अगल बगल आइल बनी जा यह गांव के समस्या के जाने के खातिर। हमनी के जब धनौती से पचनेरुआ खातिर मुड़ने जाता जमुआओं मोड़ के बाद यह गांव के रास्ता इतना खराब बा कि हमने के खुद सोचत जा चाहे ये गांव के लोग कहता कि रुआ सब कैसे सुरक्षित आ गई है। यहाँ के रोड के जौन दशा बा वो स्थिति के कुछ सेकंड में हम दिखावे चाहते नहीं, उसके बाद फिर आगे बढ़ल जाए। रास्ता मने अब का कहल जा कि इतना गड्ढा बा, इतना गड्ढा कि जौना के कोनो हिसाब नहीं के। हमनी के भी गाड़ी काफ़ी फिसलल है लेकिन बच के हमनी कहीं नहीं है जा। इस गांव में जौन गणेश मंदिर बा वही के पुजारी बनी, यहाँ के सेवानिवृत्त सैनिक बनी शर्मा जी पांडे। हम यह गांव के समस्या के बारे में यहाँ से दो शब्द जाने चाहतनी। यह गांव के का समस्या बा? आपके गांव के जौन रोड जाता बहुत खराब बा, एकरा बारे में रुआ कुछ बता सके नहीं? एकरा बारे में अब रउआ के का बतावे के बा, रउआ तो सब देखिए के वही है जी। ऐसनो केहू नेता बाजे रोड से ना जात हुई आ ऐसनो ये गांव के जनता बाजे वो नेता से अपन विनती कैले ना हुई, अपन दुख ना रोले हुई है? लेकिन रोला से का फायदा? और रोवत रोवत तो आँख अब एकदम अब कहीं एकरा के सीतापुर भेजे के पड़ी हो दवाई करावे खातिर। ये हॉस्पिटल में का रोज जगह ही ना मिली। रउआ तो खुदे देखे नहीं है, सिवान जिला तो बिहार में ऐसा बिगड़ो रोड रउआ को देखल नहीं है। तो अब में का कहे के बा? हम तो यह कहे कि माननीय सांसद कविता जी आ सांसद पति अजय बाबू भी ये रास्ता के मुआयना कर ली। पूर्व सांसद लोग तो कह हाली आके आ मंदिर पर क्रिया खा के गोड़ ला के चल गई बा लोग। एकरा पहले हमार विधायक जी भाजपा के भी रहनी तो उहों के बहुत हाली क्रिया खोनी ओनी गईनी तो का फायदा बा? भाते रोटी खाइल जा, क्रिया ना खाइल जा, उ ना करी उ बढ़िया। लेकिन जनता के दुख जौन बानू ई अब का जाने कब मेटी अभी हमनी के समझ में आवत नहीं के। आश्वासन तो ललन बाबू दिले बनी जरूर, जैसे 10 टाली वहाँ के देनी हो जनता के दुख पर राविस ईंटा वगैरह मुख्यमंत्री योजना में वहाँ के दे दिले बनी लिख के। लेकिन जब ले बनत नहीं खे तो ले विश्वास होत नहीं खे बाबू। जनता के ही कहना बा कि रोड पर बहुत सा जे पूर्व सांसद बा, पूर्व विधायक बा, आइल बा गइल बा। ए गांव में भी मुखिया जी बानी, बीडीसी सदस्य बानी, जिला पार्षद बानी, वहाँ सब भी यहाँ वोट मांगे आइल बा गइल बा। सब लोग यही जा आके ई प्रण कैले बा गणेश जी के सामने मंदिर बा जा क्रिया खैले बा कि हमनी के रोड के बनवाएम जा, लेकिन अब तक काम ना भइल। जैसे कि यहाँ के कहना बा कि ललन चौधरी जी एक गांव में एक बार आईनी तो वहाँ के रोड के समस्या देख के कहनी कि हम एक मुख्यमंत्री सड़क योजना के तहत बनवाए के काम करें, जौना के कि वहाँ के भेज भी दिले बनी। यहाँ सबके कहना बा। और 2-4 दिन पहले वहाँ के गांव में आई रहनी रोड के देख के वहाँ के एक रोड के जौन गड्ढा बा में राबिश डलवाए के भी कह गई बनी। अब ई 1-2 दिन में कह के गई बनी तो डाले के अब देखल जा कि कब तक वहाँ के काम पूरा कर देता नहीं। लेकिन जनता ई कहता कि वहाँ के हमेशा ऐजा के लोग के बीच आवत रहनी, लोग के समस्या सुनत रहनी। कि साल में गणेश जी के वार्षिक उत्सव यज्ञ होला जौन पूरा भारत में पूजा होला गणेश जी के, विघ्नेश्वर हैं। लेकिन आपदा के देख के, कोरोना के देख के आ दूसरा रुआ ही रोड में के हमरा मंदिर पर पूजा करे गणेश जी के? आई रुआ बताई ना। हम तो जे भी प्रतिनिधि बा, जैसे हमारे बीडीसी प्रतिनिधि बानी तो वहाँ के कहना है कि हमनी के एको पैसा के फंडे ना होला। बीडीसी लोग कहेला 4 आना के फंड हमरा ना होला, तो काहे कि सब खड़ा होला 4 आना के फंड नहीं के। तो मुखिया जी हमारे बानी हई रास्ता देख के करौनी है बिहारी बाबू, बड़ा अच्छा कहलिए एकरा के। अच्छा, एगो और बात पूछे के चाहते नहीं कि रउआ के यहाँ शिक्षा के स्थिति का बा? बहुत दयनीय बा। मास्टर लोग कब आवेला कब ना आवेला, केहू पूछेला ना पूछेला।
यही से देख के हम अपन 4 बीघा जमीन बिहार सरकार के दान देतनी, जौना बेरा वहाँ कहीं हम लिखतनी हमरा यहाँ डिग्री कॉलेज बनवा दिया जाओ। 8 तक स्कूल में 3 जना मास्टर बा जी, वो अशिक्षित बा। तो माननीय मुख्यमंत्री नीतीश जी से कर जोर प्रार्थना बा, हाथ जोड़ के हम ब्राह्मण प्रार्थना करतनी कि हम 4 बीघा जमीन दे नहीं वहाँ के हमरा यहाँ एगो डिग्री कॉलेज के निर्माण करी। जैसे कि ये सबके कहना बा कि यहाँ शिक्षा के बहुत अभाव बा, क्लास 8 तक ही यहाँ के स्कूल चलेला, जहाँ मात्र 3 गो शिक्षक ही स्कूल चलावे नहीं। उच्च शिक्षा के कोनो प्रबंध नहीं खे, जिसमें शर्मा जी ई कहनी है कि हम 4 बीघा जमीन बिहार सरकार के देतनी, अगर सरकार यहाँ डिग्री कॉलेज बनावे तो जौन कि आज के समाज खातिर, आज के युग में बहुत बड़का मिसाल बा। हम चाहेब कि मुख्यमंत्री तक यहाँ के बात पहुँचे, स्थानीय विधायक सांसद महोदय जी ये बात मुख्यमंत्री जी तक पहुँचावे और यहाँ उच्च शिक्षा के प्रबंध कइल जाओ।